তো চলো তো ᱧᱮᱞ ᱧᱮᱞᱛᱮ 2025 সাল হো পারমেন তাবনা তো নাওয়ান বছর বলন লাগাত আর কিছু ঘাড়িক মেনা তো সানাম কোগে ইন পাটাতেন কোন সানাম কোগে নাওয়া সেরমান সাগুন দিন চলো বুটু বাহারে পরানি বাহায়না রে মহে বাহারে পরানি মশনে না রে পরানি পরানি আময়ের তে বাহা গোসয়না রে পরানি পরানি এগো আময়ের তে বাহা গোসয়না রে
bere ke tamam tamam mate kapal saradi bere ke tamam tamam अच्छा ठीक है कई चलूंगा पे कई चलूं मेन दो अबोनी ब्लॉक सभापति हे एकांत तबोना अबोना ब्लॉक रे सभापति गमके हे एकांत तबोना कटी नोआ मिलांकी बोन अगुइया और मिद बार कथा लेते बोना है सर उन्हें बुझे दड़े कान गया हितो अबोना परिस्थिति नेल कते जास्ती कथा तो बाय लेते बोना कई तलंग कथा लेते बोना न मिलांकी ते अबोनी ब्लॉक सभापति गमके है सर आदि सरहाव गे तेहिया अबोना नोआ आखड़ा रे मरतान गमके सेटर मेनेया आदि रिस्क गे दला